गांजा नष्टीकरण के मामला के बारे म तो आप मन कई घांव देखे अउ पढ़े होहा, लेकिन बिलासपुर पुलिस ह एक नष्टीकरण के नवा तरकीब निकाले हे। पुलिस ह करीब 11 टन गांजा ला बायोमास प्लांट म जलाही। खास बात ये हे के पुलिस गांजा ला जला के एकर ले बिजली उत्पन्न करही। संभवतः प्रदेश म अतेक बड़े पैमाना म पहली बार गांजा के नष्टीकरण करे जावत हे। संग म पहली बार गांजा ले बिजली उत्पन्न करे जाही। रतनपुर के सुधा बायोमास प्लांट म बिलासपुर पुलिस 11 टन गांजा के नष्टीकरण करत हे। येमा ड्रग डिस्पोजल समिति के अध्यक्ष बिलासपुर रेंज के आईजी रतनलाल डांगी अउ बिलासपुर एसपी पारुल माथुर, कोरबा एसपी भोजराम पटेल सदस्य के रूप म शामिल हे।